ये बॉडीगार्ड। हाँ, चाय हेलो। पिया दो। मैं अमित जायसवाल, इन लोग का बॉडीगार्ड। और ये इन लोग चाय पी रहे हैं, मैं यहाँ पास बैठा हूँ। ध्यान रखत हे हमर मन के। गाड़ी को साफ करना है। अंत में राख रहा हूँ। चलो, चलो, चलो। अंत में राख रहा हूँ इसको। और ये गाड़ी छत्तीसगढ़ शासन की गाड़ी है वो। सुन, दो पोतिया काम कर, देख तो चढ़बो तब पर टाइम लग जाए। कितना जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन हा, सुबह के समय अभी बजे हे सुबह के 7 और मोर पूजा पाठ जेन हे हो गए हे। और ये दिन रहिस हवय देवशयनी एकादशी, मतलब आषाढ़ी एकादशी भी बोल सकते हो आप मन हा। तो सुबह सुबह जेन हे मैं पूजा पाठ करके कहाँ जात हूँ आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। तो ये देखा, बहुत दिन के बाद जेन हवय अइसना मौका मिलिस, मतलब 4 साल के पुराना जिंदगी जेन हवय फिर से तरोताजा हो गए, अइसे लगत हे। तो देखो, सब झन मन ह बैठे हन हमन ह, अउ ओखर बाद फिर हम पहुँच गए हन मुंगेली। मुंगेली के यह जो है वैष्णव मिष्ठान भंडार जो है ना होटल है, वहीं से जेन है नाश्ता वास्ता जेन है हमन ह रखे हन, अउ गाड़ी में पैक करवाए हन, गाड़ी में ही हमन ह खात जाबोन ऐसे करके। तो सुबह के माहौल बहुत ही अच्छा लगत हे, अउ आज जेन हे मौसम बहुत ही अच्छा हे, अउ कृपा होइस हवय भोलेनाथ के, साथ में श्री हरि विष्णु जी के, जो इतना अच्छा दिन जेन हे आज मोर ऊपर करिस हवय। तो सुबह सुबह सब साफ सफाई जेन हे चलत हे मुंगेली में। अउ ये है हमर मन के नाश्ता, नाश्ता में हवय आलू गुंडा, ढोकला, जलेबी, पोहा, ये सब जेन हे रखा हे। तो हमन ह नाश्ता वास्ता करके फिर ये दे बैठे हन, मौसम के आनंद लेथन। अउ आप ल बतात हव संगवारी हो, हमन ह आज जावत हवन भोरमदेव। तो भोरमदेव से पहली जेन हे हमन कहाँ कहाँ घूमबो, आप मन ल मैं दिखाहूँ। तो देखो, सुबह के समय कितना सुंदर हरियाली दिखत हे, खेत खार म जेन हे बूता काम सब करत हे, अपन अपन थरहा लगत हवय। अउ ए तरफ जेन हे ना, गन्ना बहुत लगाए जाथे, मतलब कवर्धा जिला गन्ना के लिए प्रसिद्ध हे। अउ मौसम ल देखो आप मन ह, मन ह बहुत ज़्यादा आनंदित हो गे हे संगवारी हो जी। अउ थोड़ा थोड़ा बारिश जेन हे होइस हवय, लेकिन दिन भर मौसम यही प्रकार के रहिस हे। तो मोला बड़ा खुशी लगत हे। लगभग 4-5 महीना से जेन हे मन ह बहुत ज़्यादा एकदम से उदास लगत रहिस हे, लेकिन आज जेन हे मन बहुत ज़्यादा खुशी लगत हे। ऐसे लगत हे कि मैं ह कोन मेर रहें अउ कहाँ पे पहुँच गए हूँ, ऐसे लगत हे। मतलब देख सकत हो आप मन ह, कितना अच्छा हरा भरा जगह हे। अउ सुबह के समय छत्तीसगढ़ के जो पहनावा आप मन देख सकत हो, खुमरी ये जेन हे लगाए हे ना, अब नंदात जात हे, लेकिन आज देखे ल मिलिस हे तो आप मन ला दिखात हव। जो यादव हे ना, वो बरदी चराए ल जावत हे, मतलब गाय मन ला। ओखर बाद हमन ह रुके हन ये जगह में, और रुक के जेन हे हमन ये जगह चाय पियत हन। बहुत ही अच्छा चाय जेन हे ये जगह बने रहिस हे। तो हमन सब जेन हे ना, ए मेर खड़े हन। अउ आप मन सोचा, ए मन ह कोन ए करके, तो ये मन ह जेन हे ना, मोर पुराना जेन हमन ह जनपद में काम करत रहिन, वहाँ के हरे। अभी ये मन ह जेन हे पीएचई विभाग म काम करत हे, लेकिन मैं अपन परिवार के कारण, घर परिवार के कारण जेन हे वो काम ला छोड़ चुके हव। एकर वजह से जेन हे घर में रहे हव, फिर भी मोला याद करिस हे कि हमेशा मैं ह अच्छा काम करे हव, एकर कारण जेन हे उमन मोला याद करके अपन साथ में चल जाने छे करके बोलिस हे, तो मैं भी एकर साथ में जात हव। तो देखव, लइका मन बहुत ही अच्छा हे, अउ एक समय रहिस हे ना, एकर मतलब मन में बहुत ही अच्छा स्वभाव रहिथे, अउ बहुत ही अच्छा जेन हवय हमन ह रहे हन। तो ये जगह नाका हे, तो मेरा एंट्री पास करे ल लगथे, तो वहाँ से दिस हे। अउ अभी हमन ह जात हन संगवारी हो रानी दहरा। तो रानी दहरा आप मन ह जानत होहा, कवर्धा जिला में ही रानी दहरा, जहाँ पे रानी मन ह स्नान करत रहिस। बहुत ही अच्छा पर्यटन स्थल हे। तो हमन ह जात हन। तो ये देखो, गाड़ी ला हमन यहाँ पे जेन हे छोड़ दिए हन। अउ यहाँ पे ना बहुत ज़्यादा आदमी मन ह जेन हे देखे ला आथे रानी दहरा ला। तो एक बार और गए रहे मैं जनपद में संगवारी हो, 2015 से लेके मैं ह 2018 तक काम करे हूँ। तो यही सब याद जेन हे ताज़ा हो गए। वो हमेशा जेन हे हमन ह ना एक साथ ऐसे ही हमन ह जात रहे हन। बहुत से ऐसे जगह हे जहाँ मैं ह घूमे हूँ। वो समय यूट्यूब के मोला पता नहीं रहिस हे, नॉलेज नहीं रहिस, लेकिन मैं इतना अच्छा अच्छा काम करे हूँ। अगर हो सकत रहितिस ना, तो अभी मैं बहुत अच्छा से आप मन के बीच में अपन जेन हे काम ला दिखाए रहितेंव, लेकिन ये तो संयोग हे। तो चलो, हमन ह चढ़त हन ऊपर सीढ़ी में, ये देख सकते हो आप मन ह। तो बहुत ही अच्छा जगह हे। अउ ऊंचाई से जेन हे गिरथे झरना हा। तो यहाँ पे ना सुस्ताए के लिए थोड़ा थोड़ा जगह जेन हे स्टॉप बने हुए हे। अउ गर्मी बहुत ज़्यादा लगत हे, उमस लगत हे, लेकिन छाया हे, धूप हे, फिर मौसम फिर घिर जाथे। तो देखो, इतना अच्छा प्रकृति के आप मन ह देखियो ना, तो मन आनंदित हो जी। इतना फोटो, इतना सेल्फी हर लइका मन, हर सियान मन जेन हे करत हेवय। अउ ये लइका मन तो मोर, मतलब, मोला बहुत अच्छा से मानथे, एकर वजह से ही। अउ अच्छा कर्म करबे संगवारी हो, तो अच्छा फल जरूर मिलथे। यही मोर धारणा हे। हमेशा हर जगह जब भी मैं काम करे हौं, सबके दिल म जेन हे मोर याद जरूर बसे रहिथे। कहीं ना कहीं इंसान के अंदर के अच्छाई ला समझथे, है ना। तो चलो दिखात हौं आप मन ला रानी दहरा। देखो नीचे जेन हे ना बहत हे, अउ अभी थोड़ा थोड़ा पानी जेन हे शुरुआत होए ना, पानी थोड़ा गंदा हे। बड़े बड़े पत्थर नुमा आकार म जेन हे नीचे में पत्थर मन ह पड़े पड़े हे, छोटे बड़े। तो थोड़ा संभाल के चले के भी ज़रूरत होथे संगवारी हो। एकर वजह से मैं ना लइका मन ला बोलत रही कि ज़्यादा सेल्फी, ज़्यादा वीडियोज़ मत बनाहो करके। अउ मैं तो कुछ भी नहीं बनाए हौं, बस थोड़ा से ही बनाए हौं। जो भी उमन ह बनाइस ना, वो खुद मोला भेज दिस हे। तो ये देखो, गड्ढा जैसे दिखत ना, एमा नहाना शुरू कर दिए। पानी गंदा हे संगवारी हो, काबर कि शुरू शुरू के पानी जेन हे ना, बह के आथे, तो पूरा जेन धूल मिट्टी हे, वही वाले पानी होथे। लेकिन अब जेन पानी गिरही ना, तो बहुत ही अच्छा से जेन हे दिखही। तो ये देखो, यह बंदन के पेड़ ए, अउ शुद्ध प्रकृति के जब मजा लेना हे, तो यही जगह जेन हे हमन ला ऐसे ही पर्यटन स्थल जाना चाहिए। अउ एक जेन हे अलग प्रकार जाति के जेन गिरगिट हे, ओला भी हमन देखे हन, तो बहत हे बढ़िया से। अउ पेड़ पौधा ला देख सकथव आप मन ह। तो ऊपर सीढ़ी अउ हमला चढ़ना हे, तब जाके हमन ह ना रानी दहरा तक पहुँचबो। आप मन भी देखे हो, अगर नहीं देखे हो संगवारी हो, तो एक बार जरूर आप मन भी आओ। अउ ये हमन पहुँच गए हन नीचे में, अउ नीचे में जाके हमन ह बढ़िया से एंजॉय करबो। अउ हम तो नहाना वहाना जेन हे हमर घर में होगे संगवारी हो, बस जेन ला नहाना रहिथे वो यहाँ पे नहा के जा सकथे, नहीं तो अपन प्रकृति के जेन हे आनंद ले सकथे। मन बड़ा प्रसन्न होगे आज तो, इतना दिन के बाद जेन हवय, अउ अच्छा लगिस हे। तो आगे के वीडियो मन ला आप मन ला अउ दिखाहूँ संगवारी हो, अउ कैसे लगिस हे आप मन ह कमेंट करके मोला जरूर बताहा। भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरि विष्णु के कृपा होइस हे, तब मैं यहाँ पे आ गए हूँ, मतलब अच्छा काम कर रही हूँ। एखर कारण ही जेन हे मोला याद करे रहिन हे। अउ अभी भी बोलथे कि तैं हा जो काम हे वो सब काम ला कर करके, लेकिन परिवार ला पहली मैं देखे हूँ संगवारी हो, परिवार ला देखते हुए मैं काम करे हूँ ना, एखर कारण जेन हे आज मोला भगवान उतना ही दे दिए हे जितना मैं करते हूँ, मैं संतुष्ट हूँ संगवारी हो। तो देखो इन मन ह बढ़िया से नहात हे अउ देखत हे, चारों तरफ के नज़ारा आप मन ह देख सकथव। अउ कहे गए हवय कि यहाँ पे जेन हे ना रानी मन ह आके स्नान करत हे, मतलब हो सकथे संगवारी हो नीचे नीचे सुरंग बना के जेन हे पहले के समय में राजा महाराजा मन ह जेन हे ऐसे ही प्रकृति में जाके जेन हे अपन कुछ नहाए के, कुछ महल, कुछ सुरंग, कुछ किला ऐसे बनवात रहिस हवय। तो बहुत अच्छा लगत हे, देखा मोला भी खुश लगत हवय हा। अउ ये नोनी हा बहुत ज़्यादा जेन हवय अच्छा हे, जितना भी हे मोर साथ में काम करे हे, 3 से 4 साल हो गए हे, फिर भी सब एक ही रहथन हमन हा। तो ऊपर ला देख सकथव आप मन संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे बहत हे। तो देखव, है ना, ये है ये रानी दहरा, कवर्धा जिला में हवय। अउ एक जो फणिनाग वंश बोले जाथे, वही राजा मन के जेन हवय यहाँ पे गढ़ रहिस हवय। तो बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो, आप मन बताहा वीडियो कैसे लगिस हे। तो मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।